नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 447 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। वंगु जेन्जीपाखें जूगु आन्दोलनया क्रमय् ज्यान वंपिं सकल जनयात हार्दिक श्रद्धाञ्जलिया नापं सुखावती भुवनय् बास लायेमा धइगु कामना यानाच्वना। नापं घाइते जनपिनिगु शीघ्र स्वास्थ्य लाभया कामना यानाच्वना। न्ह्याबलें थें थौंया ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु म्यें नं यानाच्वना। छंगु ढाँचा गुलि बांलाः नानिचा, मुसु मुसु निला मन ब्वय्‌का क्यन नानिचा। छंगु ढाँचा गुलि बांलाः नानिचा, मुसु मुसु निला मन ब्वय्‌का क्यन नानिचा। दचा छिं ला जिगु मन स्वया ला नकतिनि तःगु गुलाफया रंग थें, बसन्तया तःगु गुलाफया रंग थें, बुँया दथुइ ह्वयाच्वंगु, बुँया दथुइ ह्वयाच्वंगु प्रेमया दक्व स्वानं माना जिगु साला कालनं। बांलाःगु स्वापू खनाः झाये मते जितः पना। बांलाःगु स्वापू खनाः झाये मते जितः पना। बी हे बी त्वःती जितः, बी हे बी त्वःती जितः, मन जिगु स्यनी स्व, ख्वाः स्यंका झाये मते ना। दाइचा छि ला जिगु मन स्वया ला, नकतिनि ह्वःगु स्वां झ्वाः जुइ थ्व मन ला। छंगु ढाँचा गुलि बांलाः नानिचा, मुसु मुसु निला, मन ब्वय्का क्यन नानिचा। बर्खाया खुसिचा न्हिलाच्वंम्ह नानिचा, बर्खाया खुसिचा न्हिलाच्वंम्ह नानिचा, गुलि जक हिसि दु थें, गुलि जक हिसि दु थें, म्हुतुं धाःसा माया धइगु नुगलय् हथाय् हथाय् चा। गुलि जक न्यासिचा, स्यं ख्वाःम्ह मिजंचा, गुलि जक न्यासिचा, स्यं ख्वाःम्ह मिजंचा, म्ह पना झाये मते, म्ह पना झाये मते, बरु न्हिला प्यला, जि हे तुं मनू च्वया हे। दाइचा छि ला जिगु मन स्वया ला, नकतिनि ह्वःगु स्वां झ्वाः जुइ थ्व मन ला। छंगु ढाँचा गुलि बांलाः नानिचा, मुसु मुसु निला, मन ब्वय्का क्यन नानिचा। झ्वाः जुइ थ्व मन ला। मन ब्वय्का क्यन नानिचा। ख्वाः स्यंका झाये मते ना। मन ब्वय्का क्यन नानिचा। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः झीगु थ्व हे लिंक फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें थौंया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया मेगु ब्व त न्ह्याके वये जुइ। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। थौं विधि व्यवहार अन्तर्गत झीसं हना वइच्वनागु थीथी नखःचखलय् पुण्यरत्न वज्राचार्यया 10गू नखःचखः धइगु सफुती दुथ्याःगु मोहनी धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। मोहनी थ्व स्वंगः आखःया नां गनं च्वयातःगु खन धायेवं वा सुनानं नां काःगु तायेवं आपाःसित मोहनी नं कःपिं थें जू। थ्व नांया प्रभावं यानाः झीगु मन चकनाः झीगु मनय् स्वां ह्वयावः, छाय्धाःसा थ्व नामं यानाः तःन्हु तःला तक बायाच्वंपिन्त ह्वनेगु ज्या याकाब्यू। 10 न्हु तक व लालां बिक वनेमाःगु तापालय् वनाच्वंपिं नं थःगु छेँय् लुमंका ब्यू। अले उलि जक नं मगानाः आपाः धइथें मनूतय्त छ्यलं चुयाः नं, म्वलं चुयाः नं व न्ह्यागु हे यानाः नं थःथाय् छेँय् वयाः थः मांबौ, दाजुकिजा आदि थः कुलिछिपिनिगु थीथी ख्वाः स्वयाः दुथें फुथें छछाः बछाः नयेगु तातुंका ब्यू। हानं मेगु खँ, थ्व नामं यानाः दं दं लां लां सुचुपिचु छुं मयासें छेँयात खागः थें फागः थें च्वंक फोहोर याना तइपिं निगू छेँयात सुचुपिचु याकाः व हुलिहुलि नलिनलि च्वंगु लं फिना जुइपिं मनूतय्त नाप छजुबजु यचुपिचुगु लं पुनेगु याका बियाः स्वास्थ्य सफाइया आन्दोलन याका ब्यू। हानं थुकिं यानाः राग, द्वेष आदियात ल्वःमंके बियाः मेबलय् जूसा म्याये थें, स्याये थें, पाले थें सनाः ल्वाना जुइपिं व लः व मि थें मजाःपिं दाजुकिजा व थः लाहिपिं, थःथितिपिं नाप ह्वने चने व जायेगु याका बियाः मनोवैज्ञानिक परिवर्तन नं याका ब्यू। अले थ्वया नापनापं असत्यं सिकं सत्यं विजय प्राप्त जू धइगु खँया नं शिक्षा ब्यू। थःसिबय् जाःपिं व थःसिबय् थकालिपिन्त हनेमाः, मानय् यायेमाः, इमिगु आशीर्वाद फयाः थःगु जीवन कार्य सफल यायेगु लँ ज्वनेमाः धइगु आदि अनुशासन पालन व नैतिकताया ज्ञान नं ब्यू। थुज्वःगु महत्त्वपूर्ण मोहनी स्वंगः आखःया नां एकात्मक भावना दुपिनिगु वासस्थान व आर्यावर्तया दक्वसिबय् पुलांगु देय् नेपाल अधिराज्यया नखःयात दशैं, दुर्गापूजा, विजया, टिका, नवरात्रि आदि नामं नं नां कायेगु याः। थ्व नखःयात छाय् अनेक नां छुनातःगु धइगु खँय् थुज्वः थुज्वःगु धापू दु। थ्व नखः दँय्‌दसं शरद ऋतुबलय् आश्विन शुक्ल प्रतिपदा खुन्हुनिसें पुन्हि तक जम्मा 15 न्हु तक क्यंसां 10 न्हु जक, अर्थात् आश्विन शुक्ल प्रतिपदा खुन्हुनिसें दशमी तक जक, मेमेबलय् स्वयाः नं झःझः धाय्‌क न्यायेकी। उकिं थ्व नखःयात दशैं अर्थात् 10 न्हु तक न्यायेकीगु नखः धकाः धाःगु जुइमाः धकाः गुम्हं गुम्हं मनुखं धाः। अय्‌नं गुम्हं गुम्हं सःस्यूपिं मनूतय्‌सं थ्व नखःयात दशैं धकाः नां छुनातःगु, थ्व नखःबलय् यायेमाःगु 10गू संयम, 10 संयमया अपभ्रंश जुयाः दशैं जूगु जुइमाः धकाः धाः। थुज्वः कथं हे हानं गुम्हय् गुम्हय्स्यां थ्व नखः ज्वःछिया दुने लाःगु दिं दशमी खुन्हु अयोध्या देय्‌याम्ह जुजु श्री दशरथया तःधिकःम्ह काय्‌मचा श्री रामचन्द्रजुं थः कलाः श्री सीतायात हरय् यानाः यंकूम्ह लंका देय्‌याम्ह जुजु रावणयात लडाइँलय् बुकेत प्रस्थान यानाः विजय प्राप्त यानाः बिज्याःगुलिं थ्व नखःयात विजया धयागु नामं सम्बोधन याःगु जुइ धकाः धाःपिं दःसां गुम्हं गुम्हं मनूत थ्व नखःया दुने लाःगु तिथि दशमी खुन्हु हे श्री रामचन्द्रजुं उम्ह लंकायाम्ह जुजु रावणयात हतालय् त्याकाः असुर शक्तियात संहार यानाः बिज्याःगुलिं हे थ्व नखःयात विजया धकाः नां छुनातःगु जुइ धाइपिं नं दु। थ्व नखःबलय् अने अनेपिं द्यः देवीपिन्त व विशेष यानाः श्री देवी दुर्गा भवानी भगवतीयात पुजा याइगु जूगुलिं नं थ्व नखः दुर्गा पुजा धइगु नामं नं विभूषित जूगु खः। थ्व न्ह्यथने धुंगु ज्या बाहेकं नं हानं थ्व नखःबलय् दशमी खुन्हु थः मां, बौ, गुरु आदि हनेमाःपिं थःथितिपिन्त हनाः इमिगु न्ह्यःने छ्यं क्वछुनाः अभिमान तक्यंगु थिति दुगुलिं झीपिं नेपाःमितय्‌सं थ्व नखःयात तिका धकाः नं धायेगु चलन दु। थ्व नखःबलय् गुन्हु तक मनूतय्‌सं बाचा बाचा इलंनिसें दनाः नवरात्रिया म्वःल्हु वनेगु धकाः म्ये हालाः बाजं थानाः छन्हु छन्हुया छगू छगू तीर्थय् म्वःल्हु वनेगु याइ। अले श्री भगवती माजुं गुंगू रूप कयाः याना बिज्याःगु ज्यां यानाः थ्व नखःया नां नवरात्रि धयागु नं जूवंगु खः। थ्व बहनी नखःया महत्व बारे दुर्गा तन्त्रय् विष्णु वचनम् धकाः थुज्वः थुज्वःगु खँ च्वयातःगु दु। मोहनीबलय् अने अनेपिं द्यः व देवीपिनिगु मूर्ति धात्थेंयापिं द्यः व देवीपिं दुबिनाः पुजा फः वइ। थ्व नखःबलय् अष्टमी व नवमी तिथिया दथुइ लाःगु चायात कालरात्रि धाइ। अले व चान्हय् बलि बियाः पुजा यायेमाः। दशमी खुन्हु विसर्जन पुजा यानाः खड्ग सिद्धि प्राप्त यायेगु अभिलाषा यायेमाः। थ्व नखःबलय् यायेगु ज्यां यानाः सिद्धि लाभ जुइ। थुज्वः कथं हे थ्व नखःया उत्पत्ति बारे देवी पुराण धइगु धर्मग्रन्थय् नापनापं सत्ययुगस देवासुर, द्यः व दैत्यया हताल जूसांनिसें थ्व नखः न्यायेकेगु थिति दुगु खः धइगु खँ न्ह्यथनातःगु दु। हाकनं विष्णु धर्मोत्तर पुराण व सूर्य पुराण आदि ग्रन्थ सफुलिं नं मोहनी नखःयागु महत्व, मोहनीबलय् यायेमाःगु ज्याखँयागु खँ पूवंक बयान यानातःगु दु। व खँ थन च्वयां साध्य मजू। थ्व मोहनी नखः झीगु थ्व नेपाल अधिराज्यस थुकथं न्यायेकेगु याः। थ्व मोहनी नखःया लच्छि, निला, स्वला, प्यला वा खुलाति न्ह्यःनिसें थ्व नखः न्यायेकेगु थिति दुपिं तःमि, चीमि, गुरु, शिष्य, डाक्टर, वैद्य, बन्जा, महाजन, ल्यासे, ल्याय्म्ह, मचा, खाचा, ज्याथ, जिथि आदि फुक्कस्यां मन कलसय् लसताया नीलः बिलिबिलि जायाः वंगुया नापनापं गुम्हस्यां मन ह्वय्‌काः मच्वय् धायाः हथाय् चाये धुंकी। मन च्वय् च्वय् धायाः हथाय् चाये धुंकी। गुम्हस्यां तिसा वसः व मेमेगु वस्तु चूलाकेगु खँ मतिइ लुइ धुंकी। अले अले अनेगु ज्वलं सामानत ताःलाकाः मोहनी नखःयात लसकुस यायेत न्हाय्पं तिंतिं स्वाकाः मिखा तताहाकः यानाच्वने धुंकी। थपाय्‌चकं मोहनी नखः आपाःसित यः। थुज्वः थुज्वःगु ज्या याये धुनेवं मोहनी नखःबलय् दक्वसिबय् न्हापां खुन्हु अर्थात् आश्विन शुक्ल प्रतिपदा खुन्हुयात नःला स्वनेगु दिं धकाः व खुन्हु सुथय् अभ्यंग स्नान यायेगु धकाः म्वःल्हुयाः शुद्ध जुयाः थःथःगु कुलाचार कथं आगमय् पुजा क्वथाय् व दसाइँघर आदि थासय् शुद्धगु चा व फि तयाः उकी मोहनी नखःबलय् मदय्‌क मगाःगु नःला स्वां बुइकेत कःनि व तछ्व ह्वली। वया नापं घः स्वनाः श्री दुर्गा भवानी भगवतीया आह्वान याइ। व दिं खुन्हुनिसें हे तःन्हु तक मनूतय्‌सं बाचा बाचा इलंनिसें दनाः नवरात्रिया दुर्गाया म्वःल्हु वनाः अने अने थाय् देके नं वनाः श्री दुर्गा भवानी भगवतीयागु पुजापाठ, भजन कीर्तन आदि ज्या याइ। थुज्वःगु ज्या छेँखा छेँखा पतिकं नं जुयाः गनं शंखया सः ताये दइच्वंसा गनं दबदबयागु डिमडिम सः ताये दइच्वनी। लँपुइ लँपुइ नं अने अनेगु बाजं सः ताये दइच्वनी। अले व हे बाजं सःया तालय् मचात गुम्हं प्याखं ल्हुया जुयाच्वनी, गुम्हं म्ये हाला। थुज्वः कथंयागु ज्याखँ स्वन्हु याये धुनेवं आश्विन शुक्ल पञ्चमी खुन्हु येँ देय्‌याम्ह पचली भैरव व पचली भैरव व अजिमा धयापिं देवीपिनिगु यात्रा तसकं झःझः धाय्‌क यानाः व पचली भैरव विशेष वंशावली थुज्वःगु खँ च्वयातःगु दु। कलिगत 3825 सालय् सूर्यवंशी जुजु गुणकामदेवं श्री श्री लक्ष्मी माजु म्हगसय् थःत आज्ञा जूगु खँ कथं येँ देय्‌यात कान्ति नां छुनाः येँ देय्‌के धुनेवं देय्‌यागु रक्षा यायेत मेमेपिं यक्व द्यः देवीपिं स्थापना यायेगु ज्याया नापनापं येँ देय्‌या दक्षिण भाग श्री पञ्चलिङ्ग भैरव, पचली भैरवयात नं गणेश अष्टमातृका गण सहित यानाः स्थापना यानाबिज्याःगु खः। थ्वयां लिपा आश्विन शुक्ल सप्तमी खुन्हुनिसें मोहनी नखः विशेष कथं प्रारम्भ जुइ। व सप्तमी खुन्हुया दिनयात फुलपाती दिन धाइ। थ्व खुन्हु फुलपाती, फलफुल व विशेष किसिमयागु स्वां श्री भगवतीया पुजा यायेगु थासय् हइ। येँ देशय् थ्व दिन खुन्हु जंगी व निजामतीयापिं उच्च पदाधिकारीपिं नाप दुगु छबथां मनूत बाजं थाकाः बधाई याकाः येँ देय्‌यागु हे जमलय् वनाः फुलपाती काः वनी। थुज्वःगु ज्या नेपाल अधिराज्ययागु थाय् थासय् याइ। थ्व खुन्हु हे येँयागु तिनख्यलय् बढाइ नं याइ। थ्व येँ देशय् याइगु ज्याया बयान जुल। थुजः कथंया उत्सव नेपाल अधिराज्यया मेमेगु थासय् नं याइ। वयां लिपा महाअष्टमी व महानवमी खुन्हु श्री दुर्गा भवानीयागु विशेष पुजा जुइ। व दिनबलय् थाय् थासय् च्वंगु श्री भगवती माजुयागु देगः देगः, पीठ कोट दुथाय् व छेँ छेँखाय् नं न्हापांनिसें यानावइच्वंगु विधिकथं पुजा व पाठ यायेगु ज्या जुइ। हँय्, खा, म्ये, दुगु आदि स्यानाः बलि नं बी। थाय् थासय् श्री देवी भागवत, कालिका पुराण व मेमेगु नं स्तोत्र पाठ यायेगु ज्या नं जुइ। थ्व दिं खुन्हु श्री दुर्गा भवानी भगवती माजुया नाप नापं श्री महालक्ष्मी, महासरस्वती व महाकालीया प्रतीक स्वरूप थःथःगु छेँय् दुगु शस्त्र वा जाकि, धिबा, सफूयात नं पुजा याइ। व दिं खुन्हु विशेष यानाः तलेजु भवानीयागु देगः दुथाय् सुथंनिसें हुल जुइ। व महाअष्टमी व महानवमीया दथुइ लाःगु चायात दच्छि तकया दुने लाइगु मोहरात्रि, सुखरात्रि, शिवरात्रि नांया नां दंगु प्यचा मध्ये छचा जुयाच्वंगु कालरात्रि चा धाइ। व चान्हय् नं हँय्, खा, म्ये, दुगु आदि बलि बी। थ्वयां छन्हु न्ह्यःयागु दिनयात कुछि भ्वय्‌यागु दिं धाइ। थ्व नेपाः गाःयापिं वा पिने च्वंपिं नेवाःतय्‌सं थःथः कुलयापिं जःपिं च्वनाः भ्वय् नयेगु याइ। थुलि सिधय्‌वं मोहनी नखःया मुख्य मुख्यगु दिं मध्ये दक्वसिबय् लिपाया दिं खुन्हुयात विजयादशमीया दिं वा चालं धाइ। थुकुन्हु श्री भगवती माजु व मेपिं देवीपिन्त बीजं पुजा, विसर्जन पुजा यानाः छुं दिं न्ह्यः स्वनातयागु घःया जल अभिषेक कयाः भगवती माजुयागु प्रसाद काइ। उबलय् हे हनेमाःपिं व छेँया हामापिनिगु ल्हातं सिन्हः तिनाः आशीर्वाद फया काइ। उलि सिधय्‌वं थः इष्टमित्र व मालिकपिन्थाय् वनाः तिका फः वनेगु धकाः सिन्हः त्यू वनी। थ्व ज्या कोजागर पुन्हि तक जुइ। अले पुन्हि खुन्हुनिसें मोहनी नखः क्वचाइ। थ्व बाहेक आश्विन शुक्ल नवमी व दशमी खुन्हु येँ देय्‌या तेवा, कोइति, असं, मरु, मखं, यर्खा आदि त्वालय् तान्त्रिक मत अनुसार बौद्ध मार्गीपिं मनूत नं पाया वयेगु धकाः खड्ग यात्रा याः वइ। थ्व मोहनी नखःबलय् आः वा वये गात, वर्षा गात धकाः इन्द्रयात, वाया द्यःयात समाचार बीगु ज्या धकाः पौराणिक धापू कथं वा दिकेत धकाः भुतुमाली ब्वय्‌केगु थिति नं दु। थ्व मोहनी नखःया उत्पत्ति नेपालय् गबलेंनिसें जुल जुइ धइगु खँय् निगू मत दु। छगू मत कथं नेपालय् मोहनी नखः खड्ग यात्रा, पाया वयेगु तिथि दुगुलिं थ्व नखः या तिथि नेपालय् तन्त्रयानया प्रादुर्भाव जूसांनिसें दुगु जुइमाः धइगु दु। मेगु कथं जुजुश्री हरिसिंह देव नेपाल संवत् 424 य् तलेजु भवानी माजु ज्वनाः नेपालय् प्रवेश यासांनिसें मोहनी नखः नेपालय् न्यायेकेगु याःगु जुइमाः धइगु दु। न्ह्यागु थजुइ ब्यु, थ्व विशेष खःगु खँ मालेगु ज्या इतिहासकार विद्वान वर्गया जिम्माय् दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मेजु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहार कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः छकः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मदु का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मते। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मते। भौमचा लिलालु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबाःया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हस्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। कसाः तःधं गुथिं पिथंगु कसाः ख्वाःपौ दुनेया लेख रचना। थीथी उदाय् थरया जातीय खलः पुचःपिन्सं थीथी इलय् थःगु थरया म्हसीका पिब्वय् कथंया खँत दुथ्याकाः ख्वाःपौत पिथनेगु ज्या याना वइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् उदाय् समुदाय दथुइ लिपांगु इलय् वंगु श्रावण 10 गते शनिबार कसाः तःधं गुथिं कसाः ख्वाःपौ न्यागूगु ल्याःया रूपय् पिथनेगु ज्या याःगु दु। थुगु ख्वाःपति धर्म, संस्कृति, साहित्य, नेपाल भाषा न्ह्यलुवाःपिनिगु जीवनी, ऐतिहासिक च्वसु लगायत विषयवस्तुयात कःघानाः आपालं लोकंह्वाःपिं उदाय् व्यक्तित्व च्वमिपिन्सं च्वयातःगु रचनात दुथ्याकातःगु दु। थुगु ख्वाःपति मैत्रीमान कसाःया शाक्यमुनि बोधिसत्व अवदान स्यनेकने यानाच्वंगु व जनबहालय् पूर्वपाखे च्वंगु चैत्य नेपाल संवत् 796 या निपु रचना दु। जगत वीरसिंह कसाःया हारती अजिमा व कसाः थछेँ आगंया स्वापू रचना दु। थुकथं हे उगु ख्वाःपति सृष्णा कसाःया नेपाल मण्डलया न्हापांगु चैत्य कनक चैत्य शीर्षकया रचना, रत्नदेवी कसाःया कविता झीगु नेपाल भाषा, राजकुमार कसाःया शरद कसालं स्वनातःगु गुँलाबाजं एसोसिएसन, रत्नतारा ताम्राकारया करुणामय आर्यावलोकितेश्वर जनबहाद्यःया म्हसीका रचनात दुथ्याकातःगु दु। अथे हे थुकी दिना कसाःया बुद्ध शिक्षां थनीगु युवा शक्ति, दिव्या ताम्राकारया भाषा निभाः, प्रेमबहादुर कसाःया व्यक्तित्व व कृतित्व, चन्द्रवती तुलाधरया जोगवीर सिंह कसाः, लोचनतारा तुलाधरया विद्यादेवी कसाः स्वास्थ्य ख्यःया न्ह्यलुवाः मय्जु, चन्द्रज्योति कसाःया छपु नेपाल भाषा व छपु अंग्रेजी भाषा यानाः निपु कविता दुथ्याकातःगु दु। छपु पासा थ्व जीवन सपना खः व मेगु अंग्रेजी भाषाया what for वार खः। अथे हे सुलग्ना कसाःया कठिन चीवर दानया परिचय व महत्व शीर्षकया रचनाया लिसें निपु कविता दुथ्याकातःगु दु। छपु कविता ग्व गन दु व मेगु यःमां कविता खः। थुकथं हे हितलक्ष्मी कसाःया महामानव बुद्ध शीर्षकया कविता छपु नं दु। थुगु महत्वं जाःगु ख्वाःपति रत्नकमल कसाःया पुजाभः शीर्षकया रचना दुसा श्रद्धेय भिक्षु महानाम महास्थविरया भचा हाकःगु परिचय नं दु। अमूल्य रत्न कसाःया गुँला बाजनय् वइच्वंगु हाथ्या व वय्कःया हे दकलय् न्हापां गुँला बाजं थाय् सय्काबलय्या लुमन्ति शीर्षकया रचना दुथ्याःगु दु। अथे हे अमिता कसाःया कसाः तःधं गुथिया न्हापांम्ह मिसा दुजः, मू दुजः दिव्यलक्ष्मी कसाःया लुमन्ति, अशोक ज्योति कसाःया कसाः गुथि जिगु भचा हाकःगु अनुभव, डाक्टर सुमन कमल तुलाधरया उदाय् म्युजियमं कनाच्वंगु इतिहास रचनात दुथ्याकातःगु दु। नेपाल भाषा म्ये च्वमि मध्याह्न रत्न कसाःया वलवल खँला शीर्षकया छपु म्ये व नेवाः समाजय् तिसाया छगू रूप लुस्वां शीर्षकया छपु महत्वं जाःगु रचना दुथ्याकातःगु दु। अथे हे निरन्तर कसाःया ख्वःगु नुगः, रबिन्सन कसाःया हनेबहःम्ह युरीकाजी कसाःजुया म्हसीका, प्रेमहिरा तुलाधरया थकालिं लुइगु, सुगत रत्न सिन्दुराकारया ख्वप सम्यक महादान पर्वया भचा हाकःगु म्हसीका शीर्षकया रचनात नं दुथ्याकाः ख्वाःपौयात शोभायमान यानातःगु दु। अथे हे सुरज कसाःया निपु रचना धाः बाजं धेंधें बल्लाः कासा व झीगु गुँला बाजं न्हूधाः यानागु बारे शीर्षकया रचना दुथ्याकातःगु दु। थुकथं हे केशर रत्न कसाःया रोप स्वल कापः लाकांया सृष्टिकार, लबिना कसाःया भौमचा जुइ धुंकाः न्ह्याःगु पलाः, भौमचापिं मध्ये दकलय् न्हापां बाजं सय्कूपिं विजयकाजी कसाःया हिसाब किताबया सुरुवात व कसाः तःधं गुथि, पवित्र कसाःया मातृभाषाया महत्व, बुद्धरत्न कसाःया कसाः तःधं गुथिया छगः थीगु नगु, रिना कसाःया झी कसाः झीगु कसाः गुथि, ऋतु कमल कसाःया नेवाः संस्कृति व झीगु स्वास्थ्य विकास रत्न कसाःया गुँला बाजंया क्षमा पुजा शीर्षकया रचनात दुथ्याकातःगु दु। अथे विकास रत्न कसाःया मेगु जानकारीमूलक खँ लुमंके बहःपिं कसाःपिनिगु खँ, जीवन कसाःया थौंया सन्दर्भ, कसाःया म्हसीका शीर्षकया कविता व सबिन बिरसिंह कसाःया कविता मतिनाया नामय् शीर्षकया कविता नं दुथ्याकातःगु दु। अथे हे थुगु ख्वाःपति प्रविधि कमल कसाःया जिमि दिव्या म्याम शीर्षकया रचना दुथ्याकातःगु दुसा अंग्रेजी भाषां च्वयातःगु स्वपु रचनात नं दुथ्याकातःगु दु। उकी स्वहित बिरसिंह कसाःया निपु विपश्यना, Meditation and Real Peace of Mind व How to Get Real Peace and Harmony in This Very Life व डाक्टर स्नेह तारा कंसाकारया माइ लिटल गर्ल छपु खः। मेकानिकल भाजु दसनर स्थापित। स्थापित यानि स्थापना याइपिं शिल्पी कालिगरत वा वास्तुकलाविद्त खः धयागु थीथी इलय् च्वयातःगु इतिहासं खनेदु। तलेजु देगः दय्केगुया नापं मल्लकालीन दरबारत व मेमेगु देगःत दय्केगुलिइ नं स्थापिततय्गु हे नां न्ह्यःने वइच्वंगु खनेदु। तत्कालीन प्रधानमन्त्री वीर शमशेरया पालय् दरबारत दय्केगु, स्वयम्भू महाचैत्यया पुनर्निर्माण यायेगु, देगः व चैत्यत दय्केगु निसें जमिन खने यानाः धः व्यवस्थापन यायेगु ज्याय् नं थाय् मदु न्हूबाःयाम्ह भाजु जोगवीर स्थापितयागु नां न्ह्यःने दं वइच्वंगु खनेदु। सिकःमिपिन्सं नं इतिहासय् ज्वः मदुगु ज्यात यक्व हे यानावंगु खनेदु। थ्व हे झ्वलय् भाजु दसनर स्थापितं नं नेपाः देशय् न्हापांगु मेसिन गन दय्कूपिं मध्ये छम्ह जुयाः थःगु नां तयावंगु दु। पारिवारिक पृष्ठभूमिया खँ ल्हायेगु खःसा भाजु दसनर स्थापित मखं बाहा कवःया भाजु बेखानर व मय्जु लामति स्थापितया कोखय् जन्म जुयादीगु खः। भाजु बेखानरया मेम्ह काय् भाजु गजमान सिंह स्थापित नं येँ देशय् चिनी कारखाना स्थापना यानाः उद्योग क्षेत्रय् तसकं नां कमय् यानादीम्ह व्यक्तित्व खः। दसनर स्थापितया स्वम्ह काय्‌पिं धर्मरत्न, बुद्धरत्न व कान्छाम्ह संघरत्न स्थापित खः। राणा प्रधानमन्त्री वीर शमशेरया तःधिकःम्ह काय् गहेन्द्र शमशेरं नेपालय् दकलय् न्हापां तुपः मेसिन गन दय्कूगु इतिहासय् न्ह्यथनातःगु दु। गहेन्द्र शमशेरया छय् वीर शमशेर, चिर्घम्ह काय् रुद्र शमशेरया छय् इतिहासकार पुरुषोत्तम शमशेरया कथं थुगु तुपः विक्रम सम्वत 1926य् दय्कूगु खः। वय्कःया धापू कथं गहेन्द्र शमशेरं मेसिन गन नापं पिस्तोल व मेगु ल्वाभः नं दय्कूगु खः। छाउनी च्वंगु म्युजियमय् छुं ई न्ह्यः तक तयातःगु मेसिन गन लिपा थः अबु वीर शमशेरया नामं वीरगन, ककाम्ह चन्द्र शमशेरया नामं सिगन व थःगु हे नामं जिगन दय्कूगु खः। थुपिं ल्वाभःत गुलिं थौं तक नं म्युजियमय् दनिसा गुलिं मदये धुंकूगु अवस्था दु। गुलिं मिया छ्वये धुंकल धइगु बुखँ पत्रिकाय् पिदने धुंकूगु दु। जर्मनीया सरकारं तकं च्वछाःगु धकाः धयातःगु नेपालय् दय्कूगु मेसिन गन छम्हसिगु कुतलं जक तयार जूगु ला पक्का नं खइ मखु। थुगु ल्वाभः दय्केगु परिकल्पना व डिजाइन मुक्कं गेहेन्द्र शमशेरयागु खयेफु, तर दय्केत कालिगढया नापं प्राविधिक ज्ञान दुपिं तःम्ह हे मिस्त्रीतय्सं ग्वाहालि याःगु खँय् विवाद मदु। मेसिन गन दय्के धुंकाः मेसिन गन नापसं च्वना कयातःगु फोटोय् वय्कः याकःचा मखु, न्याम्ह दु। फोटोय् खवं जवय् स्वयेबलय् दनाच्वंपिं फर्स्ट मिस्त्री दसनर स्थापित, लेफ्टिनेन्ट जंगध्वज कार्की, जनरल गेहेन्द्र शमशेर राणा व कार्की धाःम्ह खःसा फ्यतुनाच्वंम्ह धर्मराज बस्नेत खः। भाजु दसनर छम्ह सिकःमिया काय्मचा जूसां मिस्त्री, मेकानिकल ज्याय् आपालं दक्षता दुम्ह खः। वय्कःया काय् संघरत्न स्थापितं कनातःकथं थुगु मेसिन गन नाप मेमेगु ल्वाभः दय्केगु ज्या छगू कथं छम्ह सिकःमिया काय्मचायागु बुद्धिया उपज नं खः। भाजु दसनर स्थापितयात दरबारं फःमि धइगु छगू कथंया पदवीं छाय्प्यूगुलिं नं थ्व खँयात पुष्टि यायेगु आधार दु। फःमि धइगु फर्स्ट अथवा न्हापांम्ह मिस्त्री खः। धात्थें धायेगु खःसा मेसिन गन दय्केगु ज्याय् वय्कलं यानादीगु योगदानयात कदर यासें थ्व पदवी ब्यूगु जुइमाः। मेगु खँ भाजु दसनर स्थापितया थःगु छेँय् मेकानिकल मेसिन वर्कसप दुगु सकस्यां स्यूगु हे खँ खः। थ्व ज्यासलय् तुपः बन्दुकया नालया अवशेष दुगु परिवारजनपिन्सं स्यू धकाः धाःगु दु। फःमि दसनर स्थापितयाके ल्वाभःया यक्व ज्ञान दुगु, वय्कःया थ्व ज्ञानयात जनरेल गेहेन्द्र शमशेरं ज्या काःगु पुष्टि याः। उगु ई धइगु जनता आपालं शोषित जुयाच्वंगु, शासन व्यवस्थाय् जनताया मू इज्जत गौण जुयाच्वंगु खः। नेपालय् दक्वसिबय् न्हापां विदेशं झिके यानाः गाडी मोटर गःम्ह नं गेहेन्द्र शमशेर हे खः धइगु इतिहासकार पुरुषोत्तम शमशेरया दाबी दु। थः किजापिं धर्म शमशेर व रुद्र शमशेर निम्हसित जक सीके बियाः मेपिं सुनानं मसीक गेहेन्द्र शमशेरं बेलायतयागु फर्स्ट मोटर कम्पनीया गाडी देशय् दुत हःगु खः। जमलय् दुगु ज्यासलय् पार्ट पुर्जा ज्वरय् यानाः मोटर गःगु खः। उबलय् मोटरय् ब्याट्री तयाः मत च्याकेगु चलन मवःनिगुलिं गन्धकं ग्यास पिकानाः मत च्याकूगु खः। गेहेन्द्र शमशेरं गाडी तयार जुइ धुंकाः येँयाः पुन्हिया क्वन्हिया इन्द्रजात्रा खुन्हु थः किजापिं धर्म व रुद्र शमशेरयात गाडी तयाः सेतो दरबार यंकेगु बिचाः याःगु जुयाच्वन। योजना कथं सेतो दरबार वनेत फमि दसनर स्थापितयात तुं गाडी चले याकः उपिं सेतो दरबार थ्यंगु जुयाच्वन। थुकथं नेपालय् न्हापां गाडी चले याःम्ह नं सिकःमिया काय्‌मचा भाजु दसनर स्थापित हे जुल। सानु रत्न स्थापितया कथं न्हापां गाडी चले याःबलय् गाडी छगू असंया हितिमंगलय् न्याः वंगु खः। थ्व गाडी माथं वंथाय् ला याउँक ब्वाँय् वं, तर पाचाय् थाहां वनेत निम्ह स्वम्हस्यां घ्वायेमाःगु जुयाच्वन। थुकथं भाजु दसनर स्थापित नेपालय् न्हापां मेसिन गन दय्‌कूम्ह मध्ये छम्ह जक मखु, नेपालय् न्हापां गाडी चले याःम्ह नं जुयाः इतिहासय् नां तयेत सफल व्यक्तित्व नं खः। थुकथं स्थापित वर्गया हे नां तया वंम्ह छम्ह व्यक्तित्व दसनर स्थापित नं खः। गुँला बाजं ब्वज्या व युवा पुस्ता। कला, संस्कृति व सम्पदाया संरक्षणय् युवा पुस्तापिनिगु सक्रियतां थुकिया संरक्षण यायेत थाकुइ मखु धइगु थौंया युवा पुस्ताया धारणा ब्वलना वइच्वंगु दु। थ्व हे खँयात कःघानाः थःगु म्हसीकाया रूपय् दुगु कला, संस्कृति व सम्पदाया आपालं ख्यलय् युवा पुस्तापिं जागरुक जुया वइच्वंगु दु। थुकथं युवा पुस्तापिन्सं थःत जागरुक क्यनेगु झ्वलय् बाजं ख्यलय् नं उत्साहित जुयाः बाजं सय्‌केगु व बाजं थायेगु ज्या आपालं याःगु दु। युवा पुस्तापिनिगु हे सक्रियतायात ध्यानय् तयाः थीथी खलः पुचःपिन्सं नं बाजं ब्वज्याया ग्वसाः ग्वयेगु ज्या याना हइच्वंगु दु। थुकिं यानाः युवा पुस्तापिं अझ अप्वः उत्साहित जुयाः थःगु पलाः तपुला याना हःगु दु। युवा पुस्तापिन्त मौका बीगु ज्या न्ह्याका हल धाःसा सामाजिक जनजीवनय् युगकथं ल्वःगु आपालं ज्याखँत याना वने फइच्वनी धइगु सः नं ब्वलना वःगु दु। थीथी थासय् जुयाच्वंगु बाजं ब्वज्या स्वये वंबलय् छगू मनोरञ्जन जक खः ला धइगु नं ताय्‌केगु ज्या याना हःगु दु। बाजं ब्वज्यायात अझ उत्साहित यायेगु ज्या न्ह्याका वन धाःसा नेपाःया संगीत ख्यःयात न्हूकथं हे न्ह्यःने न्ह्याकेत आधार चूलाना वनी धइगु राय नं पिदना वइच्वंगु दु। बाजं ब्वज्या खास छु खः धइगु खँय् आपाःसिनं चिन्तन यानाः स्वयेगु ज्या याना हइच्वंगु दु। थौंया परिवेशय् थुकिपाखें नं योजनाबद्ध जुयाः बिचाः याना वनेमाःगु सः पिदनाच्वंगु खने दु। बाजं ब्वज्याय् आपालं युवापिन्सं ब्वति कयाः बाजं थानाः थःगु प्रतिभा न्ह्यब्वयाः ब्वति कया वइच्वंगु दु। तर थःपिन्सं थानागु बाजंया बारे व्यापकता बीगु कथंया रचनात्मक अभिलेख सिर्जना यायेगु ज्या जुयाच्वंगु खने मदु। बाजं ब्वज्यायात कःघानाः समीक्षात्मक रूपं चर्चा परिचर्चा यायेगु ज्या जुयाच्वनेमाःगु सः नं ब्वलनाच्वंगु दु। बाजं ब्वज्या खालि औपचारिकताय् जक सीमित यायेगु ज्या जुया मच्वं ला धइथें थौंया घटनाक्रमं खनेदइच्वंगु दु। बाजं ब्वज्याया इलय् ग्वसाः खलःपिन्सं ब्वज्याया तातुना कनेगु ज्या नं जुया वइच्वंगु दु। थुगु तातुनायात गुलि बाजं खलःपिन्सं चिन्तन याना यात धइगु खँ सार्वजनिक जुयाच्वंगु खने मदु। बाजं ब्वज्याया तातुनायात अझ व्यापकता बीगु ज्या न्ह्याका वन धाःसा बाजंया ख्यलय् विकास यायेत अझ लँपु चालीगु खने दु। सम्पदाया ख्यलय् प्रोत्साहन छगू तःधंगु आत्मबल तयार यायेगु आधार खः धकाः नं बाजं थाइपिन्सं कायेगु याना हइच्वंगु दु। थुकथंया खँयात हेक्का तया वनेमाःगु नं जुया वइच्वंगु दु। बाजंया सीप न्हू पुस्तापिन्त हस्तान्तरण हे दकलय् तःधंगु विषय खः। उकिं थौंया इलय् थ्व जुयाच्वंगु तसकं बांलाःगु पलाःया रूपय् कायेगु याना हःगु दु। सांगीतिक ख्यःया सीप व दक्षतां यानाः हे स्वाभिमानयात नं थकया हइच्वंगु दु। थ्व हे हुनिं यानाः आपालं युवा जमातपिं बाजंप्रति आकर्षित जुयाच्वंगु खने दु। नानिचाया विधिकथं पुजा यानाः क्वचाय्कल। येँया जात्राया लिपांगु दिं भाद्र 26 गते बिहिबाः नानिचायाः विधिकथं जक पुजा यानाः क्वचायेगु दु। येँया लिपांगु राजनैतिक अवस्थाया हुनिं यानाः थुकथं नानिचायाः द्यःया रथ सालाः मन्याकूगु खः। सुरक्षा निकाय व कर्फ्यूया इलय् द्यः सालाः जात्रा यायेबलय् सुरक्षा व्यवस्थाय् समस्या वइगुलिं नानिचायाः कुमारी छेँय् दुने हे विधिकथं न्ह्याकूगु खः। यःसिं उगु हे सुरक्षाया हुनिं यानाः सनिलया 5 ता इलय् क्वथलेगु याःगु खः। नानिचायाः खुन्हु श्री कुमारी, श्री गणेश व श्री भैरवया रथय् चक्र पुजा याःगु दुसा थ्वयां लिपा थुगु दिंया न्हिनय् श्री गणेश, श्री भैरव कुमारी छेँय् बिज्याकाः पुजा याःगु खः। इन्द्रजात्रा व्यवस्थापन समितिया नायः गौतम मानन्धरं नानिचायाः न्यायेकेगु निंतिं तःकःया सुरक्षा निकाय नाप मुँज्या च्वनागु खःसा अन्तय् सुरक्षा व्यवस्थाय् चुनौती वइगु खनीगुलिं सामान्य कुमारीयात खतय् तयाः जक चाःहीकाः क्वचाःगु खँ कनादीगु दु। नानिचायाः कथं श्री कुमारी, श्री गणेश व श्री भैरवया रथ येँया दथु त्वाः, प्याफः, न्यत, किलागः, भ्यासाद्यः, वंघः, मखं जुयाः कुमारी छेँय् सालाः याये न्यायेके धुंकाः साइत कथं यःसिं क्वथलाः येँयाः क्वचायेगु परम्परा दइच्वंगु खः। येँ देय्‌या अजिमा मध्ये छम्ह म्हय्‌पि अजिमा। येँ देशय् आपालं पीठत दइच्वंगु दु। नेवाःतय् पीठ नाप कनिष्ठ स्वापू दु। थुकथंया थीथी पीठत मध्ये म्हय्‌पि नं छगू पीठ खः। म्हय्‌पि अजिमा हनुमान ध्वाखा लाय्‌कूया उत्तर दिशाय् व गंगःबुँ दक्षिण दिशाय् सामाखुसी पुले धुंकाः च्वंगु गुँइ अवस्थित धार्मिक व पुरातात्विक महत्वं जाःगु छगू पीठ खः। येँया उत्तर पश्चिम विष्णुमति व सामाखुसिया दोभानय् लिक्क पकनाय् ज्वः व सामाखुसिया फाँटया गुँद्वय् च्वय् विराजमान म्हय्‌पि अजिमायात तःधंगु शक्तिपीठ कथं कायेगु यानावइच्वंगु दु। म्हय्‌पि म्ह नाप स्वानाच्वंगु गुँइ विस्तार जुयाच्वंगु पीठ कथं कायेगु यानातःगु दु। म्ह धइगुयात संस्कृतं आत्मा कथं कायेगु यानातःगु दु। अथे हे बौद्ध वज्रयानया अनुयायी म्ह नाप स्वानाच्वंगु थुगु म्हय्‌पियात आत्मापीठ कथं कायेगु यानातःगु दु। चतुष्पीठ ग्रन्थ कथं आत्मपीठया अधिष्ठाता द्यः योगाम्बर खः। उकिं बौद्ध मार्गीतय्‌गु निंतिं म्हय्‌पि अजिमायात योगाम्बर ज्ञानेश्वरी धकाः तान्त्रिक विधिं पुजा यायेगु चलन दइच्वंगु दुसा पुजा नं यानावइच्वंगु दु। भाषा वंशावली कथं कलिगत संवत् 3825य् जुजु गुणकामदेवयात महालक्ष्मी देवीं म्हगसय् अजिमा द्यःया खड्ग आकारया येँ देय् दय्‌कि धकाः उजं जूगु कथं 1800 खाः छेँ दय्‌काः कान्तिपुर देय् दय्‌कूगु खने दु। खड्ग आकारया येँ देय्‌या प्यखेरं सिमानाय् अष्टमातृका द्यः पलिस्था यानातःगु व तसकं पुलांगु चलन कथं भाद्र कृष्ण अष्टमी येँ देय्‌या पीगं चाःहिलेगु चलन दु। स्वयम्भू पुराणय् उल्लेख जुयाच्वंगु म्हय्‌पि अजिमाया बाखं कथं स्वयम्भूया ज्योतिरूप त्वपुयाः धर्मधातु चैत्य प्रतिष्ठा याःम्ह शान्तिकर आचाजु खः धाइ। स्वयम्भू ज्योतिरूप त्वपुयाः चैत्य दय्‌केगु प्रसंग न्ह्यथंबलय् धर्माकर वज्रयानय् दीक्षित आचार्य जक चैत्य दय्‌के ज्यू धाःगु कारणं वय्‌कः वज्रयान दीक्षा कथं दीक्षित जुयाः शान्तिकर जूगु खः। उकिं शान्तिकर आचाजु योगाम्बर ज्ञानेश्वरी म्हय्‌पि अजिमायात आराधना याइम्ह तान्त्रिक धाइ। शान्तिकर आचाजुया म्हय्‌पि अजिमायात पुजा यायेत न्ह्याबलें वनीगु जुयाच्वन। शाक्त, शैव व वैष्णव धर्मावलम्बीतय् निंतिं म्हय्‌पि छगू शक्तिपीठ व मूल अजिमा कथं नं कयातःगु खने दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नापनापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्‌कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापनापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल, नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित झीगु वंगु इन्द्रजात्रायात, यानि कि यन्यापुन्हित लुमंकाः थ्व न्ह्यइपुसे च्वंगु यन्यापुन्हि धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। ख्वाः छंगु तुयु ख्वाः लेगुलि हिसि, देदे चुया लेले तया वल पुलु किसि। मतिनाया स्वां छफ्व छन्त जिगु पाखें, चालिंसित लुलु वया प्याखं लुल लाखे। जितः छकः स्वनि, नाप छकः च्वनि, जितः छकः स्वनि, नाप छकः च्वनि। हनुमान थोखा हाथुं द्यः वंगले आजु, ल्यूल्यू जक वया जितः हाके मते भाजु। ह्याउँगु वचु ख्वापा तया वल सवा फकु, जिमि बौनं खन धाःसा ज्वनी छंगु ककु। मांबौ सीम्हेन्त, माया मरु मेपिन्त। मांबौ सीम्हेन्त, माया मरु मेपिन्त। कुमारीया खः। यो मेजु, जियो मरे मेजु, याकनं चिनाब्यु मतिनाया गथ। छंगु लागि जुयाबी मचिपाया लाके, त्वःता दक्व वया च्वने लिक्क छंगु त्वाले। छंगु लागि जुयाबी मचिपाया लाके, त्वःता दक्व वया च्वने लिक्क छंगु त्वाले। दने मते छ जिगु लःपना। ए भाजु, ह्यामिम्ह ए भाजु। पासापिं न्हिला हला पहःछंगु खना। जुइमा जिगु लागि मचिपाया लाखे, बरु प्याखं हुलाबी छंगु लसपाखे। जुइमा जिगु लागि मचिपाया लाखे, बरु प्याखं हुलाबी छंगु लसपाखे। पासापिं मुना वेने नुला चकु वेका, याकला दोने नु पेपा चुएका। पासापिं मुना वेने नुला चकु वेका, अन्तिएला लोया बी मुसेका। कावे जिछन्त यचु देकिता। जिमि मन छ्वइ मखु बाजा मथाका। कावे जिछन्त यचु देकिता। जिमि मन छ्वइ मखु बाजा मथाका। जितः छकः स्वनि, नाप छकः च्वनि। मांबौ सीम्हेन्त, माया मरु मेपिन्त। जितः छकः स्वनि, नाप छकः च्वनि।